प्यारे साथ संगत, एक कृष्णम सर्वदेवा देव देवा आत्मा है। भगवान श्री कृष्ण जो स्तुति सां अॼु जे सत्संग की शुरुआत था कयूं। तव्हां सभिनीनि जो स्वागत आहे। श्रीमद् भगवत गीता तहत असां सत्संग ॿुधी रहिया आहियूं। 16वां अध्याय देवासुर संपत्ति विभाग योग। श्री कृष्ण भगवान हिन में ॿुधाईंदो आसुरी संपदा ऐं दैवी संपदा। पहिरीं देवी संपदा। अभयम सत्व संशुद्धि ज्ञान योग व्यवस्थिति दानम दम च यज्ञ च स्वाध्याय तप आर्जवम। पहिरियों अभय मतलब भय जो बिल्कुल अभाव, भय न रहे, कहीं भी प्रकार जो भय न रहे, यह संपत्ति है। ॿियो अंतःकरण की शुद्धि, सत्वम संशुद्धि, मन में का मलिनता न रहे। जीअं घर के साफ कयूं था तीअं मन के भी साफ करण, अंतःकरण के साफ करण, इहो ॿी वॾी संपत्ति आहे। हुअ बि वॾी संपत्ति आहे घर के साफ करण भी। अगर घर के साफ करे कोई तो उते संपत्ति वधंदी आहे। ये मान्यता है ऐं थींदो भी आहे। ऐं संपत्ति त पोइ ईंदी या न ईंदी, पर उहा ई संपत्ति आहे जेको घर के साफ रखे थो। त जॾहिं स्थूल वस्तुअ खे असां साफ था रखूं तो उहा संपत्ति थी ठही वञे। असां अंतःकरण खे अगर साफ कंदासीं त उहा त अञा वॾी संपत्ति ठहंदी। आध्यात्मिक मार्ग त ॾाढो सूक्ष्म मार्ग थींदो आहे। वो अमीर आहे जंहिंजो अंतःकरण शुद्ध आहे, निर्मल। टियों ज्ञान योग। ज्ञान संपत्ति आहे। ज्ञान के संपत्ति चयो वियो आहे, पूंजी। पर भक्ति के संपत्ति न चयो वियो आहे। छो त ज्ञान पूंजी आहे, ज्ञान धन आहे, करेंसी आहे। उन ज्ञान जो फल आहे भक्ति। जॾहिं उन ज्ञान रूपी संपत्ति के खर्च कंदासीं त बदले में मिलंदी भक्ति। त ज्ञान के संपत्ति चयो वियो आहे, भक्ति त फल आहे। जीअं असां वटि पैसा हुजनि त असां चवंदासीं पैसा आहिनि, पर उन्हनि पैसनि सां असां का शइ वठी अचूं, समझो माइक वठी अचूं, उहा थी वई भक्ति। उन ज्ञान परिरक्त थी वियो भक्तिअ में, मटिजी करे, धन मटिजी करे वस्तुअ में परिणत थी वियो। त वधीक उपयोगी आहे वस्तु। त ज्ञान खर्च करे भक्ति हासिल कबी आहे। ज्ञान ॾेई करे, ज्ञान पहिरीं हासिल कबो आहे, पूंजी गॾु कबी आहे, उहा सही जगह ते खर्च करे भक्ति हासिल कबी आहे। त ज्ञान हिकु भक्ति आहे, संपत्ति आहे। ज्ञान हिकु पूंजी आहे। ये टई शयूं भीतरी आहिनि। इन टिनी शयुनि जो आधार आहे ध्यान। ये टई अंदर जूं आहिनि। पंहिंजे भीतर वञी करे पंहिंजे स्वरूप में स्थित थियण सां संबंध आहे टिनी जो। अभय तॾहिं थींदो माण्हू जॾहिं भीतर स्थित हूंदो, जॾहिं पंहिंजो हुनखे पतो हूंदो। होश ज़रूरी आहे टिनिनि में। त अभय ऐं सत्यम संशुद्धि, भीतरी शुद्धि भी तॾहिं थींदी जॾहिं असां भीतर वेंदासीं। ऐं ज्ञान भी भीतरी अवस्था खे ई चइबो आहे। तिन टिनिनि जो संबंध भीतर सां आहे। स्वामी राम सुखदास चयो आहे
कि ॿाहिरि संसार मां राग हटाए करे परमात्मा सां अनुराग जोड़ियो त तव्हां भीतर जी यात्रा शुरू कंदा। जॾहिं तव्हां हिन संसार खे सम्झी वठंदा त दुनिया तव्हांजे लाइ नंढी थी वेंदी, सिमटिजी करे छोटी सी थी वेंदी, बिल्कुलु नंढड़ी असांजे लाइ थी वेंदी। ऐं जॾहिं दुनिया असांजे लाइ नंढी थी वञे त भीतर जी यात्रा शुरू थींदी आहे। पर इहो तॾहिं थींदो आहे, चवण में त सवलो आहे ॾाढो, चई त वियासीं। असां त अञा मां न तव्हां अञा ताईं हिन दुनिया में फाथा पिया आहियो। दुनिया खे तव्हां ॾाढो वॾो सम्झी रहिया आहियो न, कि ॾाढी दुनिया त छॾियो, शहर खे छॾियो, घर खे, हिकु नंढड़े एरिया खे वॾो हवो सम्झी वेठा आहियो। त या त पहिरीं भीतर वञो, पहिरीं भीतर वञो त पोइ ऑटोमेटिक दुनिया नंढी नज़र ईंदी, ईअं बि थी सघे थो। या त न दुनिया खे पहचानियो त दुनिया नंढी थी वञे त भीतर जी यात्रा शुरू कयो। पर वॾी यात्रा उहा आहे भीतर जी, परमात्मा जी। त भीतर वञण सां हिननि जो संबंध आहे। भीतर वञण सां अभय ईंदो, सत्वन संशुद्धि ईंदी, ज्ञान योग में स्थिति प्राप्त थींदी। ज्ञान योग में जीअं उन ॾींहुं असां ॿुधोसीं कि ज्ञान में स्थिति हर कंहिंजी न हूंदी आहे। ज्ञान यादि त हूंदो आहे, ॻाल्हियूं यादि हूंदियूं आहिनि, स्थिति न हूंदी आहे। परिस्थिति मटिजंदी रहंदी आहे, पर स्थिति न मटिजंदी आहे। परिस्थिति कॾहिं कहिड़ी कॾहिं कहिड़ी, इहा ॿाहिरी आहे। परिस्थिति मन पर ॿाहिरी स्थिति आहे। असांजी स्थिति हिकु ई हूंदी आहे हमेशह। असां अगरि पंहिंजी स्थितीअ में स्थित हुजूं त असांखे ॿाहिरी परिस्थिति डावाडोल न करे सघंदी। ॿाहिरी परिस्थिति त ॿिया निर्मित कंदा आहिनि, असां थोरी निर्मित कंदा आहियूं। त जेका ॿिया पिया था निर्मित कनि, असां छो हुन में डावाडोल थींदा आहियूं। असां पंहिंजी स्थितीअ में स्थित हुजूं त हुनखे चइबो ज्ञान योग व्यवस्थिति, ज्ञान योग में स्थित। त इहे भीतर जूं ॻाल्हियूं आहिनि। जेको भीतर थो वञे उहो मालिक थो ठही वञे। ओशो चयो आहे, जेको ॿाहिरि थो रहे सो गुलाम थो थी वञे। इहो असांखे तय करणो आहे कि असांखे मालिक ठहिणो आहे या गुलाम ठहिणो आहे। भीतर थो वञे मालिक, ॿाहिरि थो वञे गुलाम। जो अर्थ सम्झिजो, हिते गुलाम जो अर्थ ओशो जी भाषा ॾाढी सूक्ष्म हूंदी आहे। गुलाम जो इहो अर्थ न सम्झिजो कि तव्हां कंहिंजे अॻियां हथ पेर जोड़ींदा। गुलाम जो अर्थ आहे कि तव्हांजो रिमोट कंट्रोल कंहिं ॿिए वटि आहे। हाणे मान लो कंहिं तव्हांजी ख़ुशामद कई, लॻे छा थो कि तव्हां गुलाम कोन आहियो। गुलाम पाण उहो थो लॻे जेको तव्हांजी ख़ुशामद थो करे, पर गुलाम तव्हां थी विया। छो त हुनखे ख़बर आहे कि हिन जी ख़ुशामद करे कुझु बि कराए सघूं था, कमु कढाए सघूं था। सोचो गुलाम केरु आहे? जेको ॿाहिरनि परिस्थितियुनि सां हू पियो थो थिए, प्रभावित पियो थो थिए। कोई ख़ुशामद करे थो त ख़ुशि थो थी वञे, कोई कुझु आलोचना करे थो त भड़किजी थो वञे, क्रोध थो अची वञे। माना अगरि असांजो रिमोट ॿिए जे हथ में आहे, क्रोध अगरि असांखे ॿियो कोई थो ॾियारे, असांखे एतिरो बि नियंत्रण कान्हे कि असांखे किथे क्रोध करणो आहे, किथे प्रेम केतिरो करणो आहे, त असां गुलाम थियासीं न। त असां इन खां बचूं, उन लाइ हिकिड़ो ई उपाय आहे होश। हर पल होश में रहूं। जेको माण्हू सत्संग में वेही करे बि उते ध्यान न ॾे त उहो होश में कान्हे। जंहिंजो ध्यानु हेॾां होॾां हुजे त उहो माना गुलाम आहे ॿिए जो। असांखे रोज़ अभ्यास करणु खपे होश जो।
होश आहे माण्हूअ खे 10%, सफ़ा माण्हू सुम्हियल कान्हे। संत सिंह मस्किन चयो आहे कि 50% होश आहे। ओशो त चयो आहे लॻभॻि सुम्हियल ई आहिनि माण्हू। संत सिंह मस्किन चयो आहे 50% माण्हू जाॻियल आहे, 50% सुम्हियल आहे। कीअं? अगरि धंधे वारो माण्हू आहे त ग्राहक जे अॻियां जागी वेंदो आहे, उते होश अची वेंदो अथसि, पंहिंजे स्वार्थ लाइ जागरूक आहे। पंहिंजो जिते कमु आहे उते ॾिसो कीअं मुस्कुराए थो, कीअं प्रेम थो करे, केॾो प्यार सां थो ॻाल्हाए। इहो बि पतो पइजी थो वञे छा धर्म, छा अधर्म, छा सही, छा ग़लति, त जाॻियल आहे। इहो संत सिंह मस्किन आहे। संसार जे तरफ़ जाॻियल आहे कि संसार में छा थी रहियो आहे, छा हली रहियो आहे, छा मूंखे करिणो आहे संसार जे हिसाब सां, उन तरफ़ त जाॻियल आहे, पर परमात्मा जे तरफ़ सुम्हियल आहे। परमात्मा जी ॻाल्हि अचे, भीतर जी वञण जी ॻाल्हि अचे त मूर्छित थो थी वञे ही मनुष्य। ओशो चयो आहे 90%। ओशो वरी हिकिड़े ॿिए जो मिसाल ॾींदे चयो आहे 90%। जीअं बर्फ़ जो हिकु टुकड़ो ॻड़ो असां पाणीअ में गिलास में विझूं त तव्हां ॾिठो हूंदो बर्फ़ बुॾंदी कान्हे, पर तरंदी बि कान्हे। तरण हुनखे चइबो आहे जॾहिं सॼो टुकड़ो तरंदो हुजे। 90% टुकड़ो अंदरि हूंदो आहे पाणीअ जे, मथो 10% मथे हूंदो आहे। असांजी स्थिति आहे ईअं, 90% मूर्छित आहियूं, 10% थोड़ा जागरूक आहियूं। इहो ठीक थो लॻे, इहो ठीक थो लॻे। असां 10% जाॻियल आहियूं। जेॾी महिल थोड़ी सुजाॻी अची वेंदी आहे, थोड़ो समय हूंदो आहे या कुझु अभ्यास कयल हूंदो आहे त असां वर्तमान में जीअण शुरू कंदा आहियूं। जिते वेठा हूंदा आहियूं ध्यानु उते हूंदो आहे। नंढो ॿारु नई का शइ ॾिसंदो आहे त ॾाढो ध्यान सां ॾिसंदो आहे। तितली पहिरियों दफ़ो ॾिसंदो त हुनखे ॾाढो गौर सां ॾिसंदो आहे। गुल ॾिसंदो, गुल खे ध्यान सां ॾिसंदो। कंहिं शइ खे ॾाढो हुन सां ॾिसणु, प्रेम सां, गहराईअ सां। ओशो त चयो आहे चंड ॾिसो, तारा ॾिसो, केवल ॾिसो, ॿियो कुझु निर्णय न कयो, बुद्धीअ खे विच में न आणियो, बस ॾिसो। इनखे चइबो आहे होश में रहणु, ध्यान में रहणु, प्रेम पूर्ण रहणु। असां 10% आहियूं। जॾहिं कोई महिमान अची वञे तॾहिं थोरो होश में अची वेंदा आहियूं। 10% उते मुस्कुराईंदासीं बि। सेण अची वञे त सेण सां, सेण केॾो सुठो ॻाल्हाईंदो आहे, या माई सेण सां केॾो सुठो ॻाल्हाईंदी आहे। उते पतो पइजी थो वञे कीअं सही, छा सही आहे, छा ग़लति आहे। त इहो 10% होश में त रहूं था असां, या कॾहिं एकांत में बि होश में रहंदो आहे माण्हू जॾहिं फ्री वेठो हूंदो आहे। पर 90% माण्हू बेहोश आहे। बाक़ी 90% त उहो छा थो करे, छा करिणो आहे, उनखे ख़बर ई कान्हे। मुंहिंजी मंज़िल छा आहे, वञणो केॾांहुं आहे, मुंहिंजी यात्रा छा हुई, मुंहिंजी दिशा कहिड़ी हुई, कुझु ख़बर न आहे लॻभॻि। इहो असां धीरे धीरे घटाए सघूं था। मूर्छा 90 मां 85% करे सघूं था, धीरे धीरे 80, जो सभु थी सघे थो। त माण्हू वधीक मूर्छा में पियो थो हले, छो त भीतर कोन थो वञे, ऐं उहो माण्हू गुलाम थो थी वञे। जेको ॿाहिरि थो रहे, जेको ॿाहिरी परिस्थितीअ सां हले थो, उहो गुलाम थो थी वञे। भली उनजी तारीफ़ थींदी हुजे, पर उहो गुलाम थी वियो। उनखे कोई बि क्रोध आणे सघे थो, कोई बि
हुनखे एतिरो होश कान्हे कि मूंखे क्रोध किथे करणो आहे, घणी मात्रा में करणो आहे ऐं छो करणो आहे। उहो मूर्छित आहे। कुछ अहिड़ा बि आहिनि संसार में संत महात्माओं जिनखे चइजे थो जड़ भरत असां ॿुधोसीं, उहे भीतर रहंदा आहिनि, ज्ञान में स्थित, ज्ञान योग व्यवस्थित, भीतर रहंदा आहिनि, प्रसन्न रहंदा आहिनि, आनंद में रहंदा आहिनि। उहे ॿाहिरे संसार ॿाहिरी दुनिया सां इम्प्रेस कोन थींदा आहिनि। उन्हनि जे लाइ हिकु कलाम पंहिंजे रंग में रहंदा आशिक, पंहिंजे रंग में रहंदा, पंहिंजे रंग में रहंदा आशिक, पंहिंजे रंग में रहंदा। दुनिया रंग बिरंगी आहे, दुनिया रंग बिरंगी आहे, कैसा की नथी ठहंदा, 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 कैसा की नथी ठहंदा। पंहिंजे रंग में रहंदा आशिक, पंहिंजे रंग में रहंदा,
चवंदो कर झाड़ू पीना, झाड़ू पीना। कोई चवंदो कर हालत हीणा, कोई चवंदो कर हालत हीणा। इन कलाम जो भाव इहो ई आहे कि जेके सच्चा भगत आशिक संत हूंदा उहे माण्हू जे हिसाब सां न हलंदा, पंहिंजी मर्ज़ीअ सां भली कुझु बि कंदा। हू सुठो कम भी देखा देखी कोन कंदा। कोई चवंदो तिलक लॻाए, कोई चवंदासीं साईं तिलक लॻायो धर्म जी निशानी अथव, हुनखे ठीकु लॻंदो त पाण ई लॻाईंदो, न लॻंदो त हू कोई भली कोई मंत्री छो न हुजे कोन। हिन जो भाव इहो आहे। उहो दुनिया जे चक्कर में न ईंदो, उहो हुननि जे हिसाब सां न हलंदो, पंहिंजे हिसाब सां भले कुझु बि करे। हिन जो इहो अर्थ कान अथव कि हू कुझु कंदो ई कोन। हू जेको बि कंदो आशिक, परमात्मा जो आशिक, उहो पंहिंजी मर्ज़ीअ सां कंदो। हू पंहिंजी मर्ज़ीअ सां तिलक बि लॻाए सघे थो, पंहिंजी मर्ज़ीअ सां माला भी पाए सघे थो, ॿिए जी मर्ज़ीअ सां न। हिन भजन जो भाव इहो न समझिजो कि सचो आशिक तिलक न लॻाईंदो या सचो आशिक माला न पाईंदो, तुंहिंजे चवण सां न पाईंदो। हिन भजन जो भाव इहो आहे, हू पाईंदो या न पाईंदो तूं डिसाइड न कंदे। न त नेतागिरी करण वारा त हिन में बि इहो चवंदा कि तव्हां तिलक लॻायो अथव, तव्हां नकली, तव्हां सचा आशिक कोन आहियो। आहियूं या कोन आहियूं इहो तूं कोन ॿुधाईंदे, तूं त कोन आई, इहा पका आहे। तॾहिं त चई तो अहिड़ियूं ॻाल्हियूं जो सुठे भजन खे बि तूं ख़राब करे पेश करी। कोई चवंदो ठाहे टिकाणो, कोई चवंदो वठ बुतखानो। त छा आशिक टिकाणा, जिन टिकाणा ठाहिया उहे सचा न हुआ छा संत? हिन जो भाव इहो आहे कि उहे माण्हुनि जे चवण ते कोन हलंदा, पंहिंजे रंग में रहंदा, पंहिंजे रंग में रहंदा। तव्हां बि थी सघो था अहिड़ा, केवल संत छो, पंहिंजे रंग में रहो न, आनंद में भीतर, ॿिए सां कहिड़ो मतिलबु? त उन में आयो कोई चवंदो कर झाड़ू फीणा, झाड़ फूक कर। कोई अची संत खे सलाह ॾेई सघे थो साईं झाड़ फूक कयो, ॾाढी कमाई अथव हिन में भीड़ बि वधंदव। ऐं कोई चवंदो कर हालत हीणा, कैलाश कवि जी कविता है। कर हालत हीणा जो मतलब अथव कि रोई करे ग़रीबी ॾेखार त कुछ मिली पवंदे। ॾाढनि जी आदत थींदी अथव कि ग़रीबी ॾेखारे करे कम कढाईंदा आहिनि, मिसकीन थी करे कम कढाईंदा आहिनि। अरे आहे कुछ कोन, ईअं थी वियो, ऐसा हो गया, वो ॾेई वञ कुछ के इहा बि सलाह ॾियण वारा हुनखे ॾींदा, पर हू इहे हरकतूं कोन कंदा, हो त पंहिंजे रंग में रहंदा। ऐं दुनिया जो छा आहे? दुनिया रंग बिरंगी आहे। दुनिया त रंगीन आहे, चिंगारी तीली रंगीन ईंदी आहे न हिकु, उन वांगुरु अलॻि अलॻि कलर मटींदी आहे दुनिया। दुनिया रंग बिरंगी, जेको रंग बिरंगी दुनिया जी ॻाल्हियुनि में ईंदो उहो ख़ुदि रंगीलो ठही वेंदो, रंग बिरंगी थी वेंदो। पर जेको भीतर हूंदो, पंहिंजे रंग में हूंदो, उहो रंग बिरंगी कोन थींदो, उहो अलॻि ई परमात्मा जे रंगे में रंगियल सभिनीनि खे उहो रंगे छॾींदो पंहिंजे रंग में। पंहिंजे रंग में रहंदा आशिक, पंहिंजे रंग में रहंदा। दुनिया रंग बिरंगी आहे, तैसा की नकी ठहंदा। ग्रह राशि, कोई चवंदो ॾिस ग्रह राशि, ॾिस ग्रह राशि। कोई चवंदो खाओ खोट कासी, कोई चवंदो खाओ खोट कासी।
हर मन में ना भिरंदा, हर मन में ना भिरंदा, तैसा की नकी थैता, पंहिंजे रंग में रहंदा, शिव पंहिंजे रंग में रहंदा। कोई चवंदो कर चेलियूं चेला, कोई चवंदो कर वरसियूं मेला, कोई चवंदो कर वरसियूं मेला। हो लालच ते ना लुढ़ंदा, हो लालच ते ना लुढ़ंदा, हो लालच ते ना लुढ़ंदा। काश अहिड़नि आशिकनि जो असांखे दीदार थी वञे, अहिड़ा कॾहिं किथे मिलनि, नज़र अची वञनि त सम्झिजो भॻवान मिली वियो। ही जेके ॻाल्हियूं असां ॿुधियूंसीं, जेके कंहिंजे चकर में न अची, दुनिया जे चकर में न अची, बसि पंहिंजे रंग में रहनि था। हालांकि अहिड़ा नकली बि अथव, हर शइ जी त नकल अची वई आहे। नकली बि तव्हांखे ॿाहिरां लॻंदा कि हे त पंहिंजे रंग में रंगियल मस्त आहिनि, पर चङी तरह पतो लॻाइजे त श्री कृष्ण भॻवान चए थो अभयम सत्यम संशुद्धि ज्ञान योग व्यवस्थिति। पंहिंजे भीतर स्थिति हुअण सां अभय बि थी वेंदो माण्हू, ज्ञान में स्थित बि थी वेंदो ऐं हुनजो अंतःकरण शुद्ध थी वेंदो। ॿियो छा खपे? इहे अथव संपत्ति, वॾी संपत्ति। अहिड़े माण्हूअ जो तेज वधंदो आहे, प्रसन्नता वधंदी आहे, ख़ुशी वधंदी आहे। त इहो पाइण चालू कयूं, शुरू कयूं, अभ्यास शुरू करे छॾियूं अंतःकरण निर्मल करण जो। अॻिते आहे चौथो, दानम, दान। हाणे ॿाहिरियूं ॻाल्हियूं अची वयूं, ॿाहिरां मतिलबु थोरो ॿाहिरि आया। दान इहा संपत्ति अथव। कंजूस हुअण गुण कान्हे, गुण आहे छा? कंजूसी को गुण, सदगुण त कान्हे, इहो अवगुण आहे। दानशीलता गुण आहे, सदगुण आहे। पर दानशीलता जो अर्थ आहे भीतर सां जंहिंजो अंतःकरण निर्मल थी वियो, जेको अभय आहे, उहो ई दान करे सघे थो। न त ॿाहिरियों बि दान थींदो आहे, भीतर आहे नंबर 1 कंजूस, पर उन अहिड़नि माण्हू खे बि ॾिठो आहे दान पुण्य कंदे कंहिं न कंहिं कारण सां, या तो फोटो खींचण लाइ। अहिड़ा अॼु ॾिठा मां पेपर में, फलाने की ओर से गरीब बच्चों को मिठाई फटाके वितरण किए गए, तो गरीबन ॿारनि वीचारनि खे ॾेई करे पाण उहो पिया कनि हाईलाइट। या त के वरी भाई हाईलाइट थियण जे लाइ, के वरी इन लालच में कि असांखे वधीक मिलंदो, गुरुअ खे ॾेई अचूं, कुल गुरुअ खे कुझु दान पुण्य कयूं त बरकत पवंदी। इहे दान कोन्हनि, इहे भीतरी दान कोन्हनि। हिते हू दान चयो वियो आहे जेको भीतर, जंहिंजे भीतर मां प्रेरणा पई थी मिले, जंहिंखे सत्व, जंहिंजो सत्वन शुद्धि, अंतःकरण निर्मल अंतःकरण वारे खे जेका प्रेरणा पई थी मिले भीतर मां, उहो दान आहे। ॿाहिरां दान थींदा आहिनि, हिकु नओं दान शुरू थियो आहे नए ज़माने में। जेके फॉरेन में रहनि था, वॾा वॾा पैसे वारा सिंधी, उन्हनि खे पंहिंजी कमाई लिकाइणी आहे, न त टैक्स लॻंदो, त कर दान। इंडिया में अहिड़ा ॾाढा आहिनि दरबारूं, ॾाढियूं जिनजी सेटिंग थी वेंदी आहे। हू शो कंदा आहिनि उहे फॉरेनर कि असां ही दान कयोसीं, त टैक्स छाजो?
हिननि सां सेटिंग कंदा आहिनि कि सभु ॾियूं था, पर सभु तव्हांजा कोन्हनि पैसा, जेतिरा ॾियूं था तव्हां रखो, कुझु रखो तव्हां, बाक़ी ॾियो। इहा ॾाढी वॾी अंदर जी ॻाल्हि अथव। हो चरिया कोन्हनि फॉरेनर, उहे बि पागल सुम्हियल ई अथव सफ़ा। सही में फॉरेन में जेके सिंधी रहनि था न, उतां खां वधीक जागरूक हिते माण्हू आहिनि। हिते 10% त आहिनि न, हुते सफ़ा चट। हुते छा कंदव, सत्संग हलंदो हुजे न त कुर्सियुनि ते हीअं वेठा हूंदव, प्रतिक्रिया ई न। किथे खिलणो आहे, किथे इमोशनल थियणो आहे, किथे भावुक, किथे आश्चर्यचकित थियणो आहे। ये नव रस जेके थींदा आहिनि, कुझु बि न। हीअं इंडिया में आया आहिनि, असां त फॉरेनर आहियूं। सच में मां ॾिठो आहे, मां दुबईअ में ॾिठो आहे ऐं हांगकांग वियो कोन आहियां, पर उतां जो वीडियो ॾिठो आहे। हांगकांग जो आयो बि हो सत्संग, पर कारकतन में। हुननि खे ख़बर कान्हे असां कारकतन में, हिते हांगकांग छा, हिते अमेरिका सभु देश हूंदा आहिनि असांजे लाइ। कारकतन में मायूं बि पर्स खणी करे कुर्सियुनि ते वेही ॿुधंदव। हुननि खे लॻंदो आहे कि छोटे लोग आहिनि। हू सत्संग करण वारे खे बि छोटे लोग सम्झंदा आहिनि, हू प्रोग्राम सम्झंदा आहिनि। सुम्हियल सफ़ा त हू छा फ्रीअ में रुपयो बि ॾींदा कंहिंखे बिना हाईलाइट थिए? त हू अगरि किथे डोनेशन ॾींदा आहिनि त हुननि जो स्वार्थ हूंदो आहे। हिकु त हुननि खे कुझु वापसि मिली वेंदो आहे, अधु पैसो, ऐं अधु में हुननि जा नाला हिते उच्चारण थींदा आहिनि, हुननि जे नाले ते कुझु शइ ठही वेंदी आहे। अहिड़नि सां असांजी न पटिजंदी। पंहिंजे रंग में रहंदा आशिक। त इहो दान इन जी ॻाल्हि कान्हे। हिते शो ऑफ जी ॻाल्हि कोन पियो थो करे कृष्ण भॻवान। दान हिकु संपत्ति आहे, उहो बि ॿुधंदासीं कि असली कंहिंखे चइबो आहे दानशीलता। पर पहिरीं इहो ॿुधूं कंहिंखे न चइबो आहे। पंहिंजे रंग में रहंदा आशिक। दुनिया रंग बिरंगी, तंहिंसां की न की ठहंदा। त रंग बिरंगी दुनिया जो हिकु इहो बि अथव अवगुण, दानशीलता जो प्रदर्शन, दान करण जो प्रदर्शन। दान स्वभाव खे चइबो आहे। दान अखर हाणे सुठो नथो लॻे। उन खां सुठो अखर आहे वितरण। असां सिंधियुनि में हिकु चवणी अथव, ॾे ऐं डर। तूं ॾे बि ऐं ॾक बि। ॾेई करे वरी एॾो ॾक, हूअं अभय गुण आहे हिकिड़ो, पर ओॾी महिल ॾक जेॾी महिल तूं कंहिंखे कुझु ॾीं थो। छो त जीअं ई तूं ॾींदे हिकदमि अहंकार चेष्टा कंदो आहे, जल्दी मां ॿाहिरि अचां, ॿाहिरि निकिरण जी कोशिशि कंदो आहे। अञा ॾिनोसीं कोन, अहंकार अची वेंदो आहे। छोटे लोग अची वेंदो आहे ॾियण में। त ॾे ऐं ॾक त उहो तॾहिं थींदो जॾहिं असां इहो सोचे करे हलंदासीं कि मूंखे भॻवान जेको ॾिनो आहे, मूं वटि जेका बि शइ आहे, उहा मां विरहायां, ॾियां न, दान न कयां। दान में त अहंकार नज़र अचे थो, दान में स्वार्थ बि थो नज़र अचे कि कंहिंखे दान ॾे त भॻवान ॾींदे ई तोखे। न, दान अखर न। अॻे दान अखर सुठो हो, पर अॼु इहो चऊं विरहाइण सुठो आहे। दान में असां दाता थी वेंदा आहियूं, पर विरहाइण में असां पिता थी वेंदा आहियूं, पालक थी वेंदा आहियूं। हिकिड़ो पीउ ॿारनि खे विरहाए ॾींदो आहे न, जॻह विरहाए ॾींदो आहे, संपत्ति विरहाए ॾींदो आहे, बंटवारो। उनमें उहो दान थोरे ई चवंदो आहे मां दान थो कयां। दान त ट्रस्ट खे कबो आहे। पंहिंजे पुटनि संतान खे जेको ॾिबो आहे उहो विरहाइबो आहे। त असां पंहिंजी शइ, चाहे धन चाहे कुझु बि अगरि आहे त विरहायूं। विरहाइण में आनंद अथव, दान में न। विरहाइण में असां ॿिए खे बि वणंदासीं, दान में ॿिए खे वणंदासीं थोरे, ॿियो त वठी हलंदो थींदो।
ॿिए ॾींहुं सुञाणंदो बि कोन। जेॾी महिल असां विरहाईंदा आहियूं ओॾी महिल ख़ुशी मिलंदी आहे, हुनखे बि ऐं असांखे बि, ॿिन्हिनि खे, वठण वारे खे बि। ऐं दान में न हुनखे ख़ुशी न असांखे ख़ुशी। वितरण, विरहायूं, विरहाइण जी असांखे आदत हुजणु खपे। जेका बि शइ आहे, धन आहे त धन विरहायूं। ऐं सभिनि खां सुठो आहे विरहाइण, कथा, सत्संग, ज्ञान जो बि दान थींदो आहे। ज्ञान दान वॾो मञियो वियो आहे, पर हिननि जलेबियुनि त दूषित करे छॾियो। ज्ञान वॾे मां वॾो दान थींदो आहे, पर हिननि जलेबियुनि ॻाल्हियुनि खे ज्ञान चयो, हिननि जलेबियुनि पर्स खणण खे ज्ञान चयो, हिननि जलेबियुनि ऊंची महांगी अच्छी साड़ी पाइण खे ज्ञान चयो। त माण्हू इहो सिखी विया त इहो दान आहे छा? हे त चरियो पिया था ठाहिनि। माण्हू खे जाॻाइण वॾे मां वॾो दान आहे। माण्हू खे सुजाॻ करण, माण्हूअ खे निंड मां उथारे ऐं सही दिशा ॾेखारण वॾे मां वॾो दान आहे। माण्हूअ खे कथाऊं ॿुधाए उनखे सुमत ॾियण दान आहे। धन दान आहे, पर धन असांजो ख़ुदि जो हुजे, महिनत जो हुजे ऐं सतपात्र खे ॾिनो वञे। इहे सभु शयूं दान आहिनि। धन इन करे मां चयो कि धन सां साम्हूं वारो कुझु बि ख़रीद करे सघे थो जेको हुनजे लाइ आवश्यक आहे। ॿी शइ कयूं दान, उहो हुन वटि ऑलरेडी वधीक हुजनि। धन बि दान सुठो मञियो वियो आहे, पर उन में थोरो सतपात्र ॾिसबो आहे ऐं हुन सां न ॾिबो आहे, अहंकार सां। असां विरहायूं। हाणे समय थिए पियो थो, पर हिकु कथा मां ॿुधाइण थो चाहियां। ॿुधायां? वेंदो दुनिया में वधंदो दानी सजण दुलारो, दानी सजण दुलारो, परमात्मा जो प्यारो। वेंदो दुनिया में वधंदो दानी सजण दुलारो, दानी सजण दुलारो। मालिक जे नाले जेको माया छॾे लुटाए, मालिक जे नाले जेको माया छॾे लुटाए, राज कोनी खे रोज़ी हर हंध ॾिए रसाए, हर हंध ॾिए रसाए।
जैसो गरीब दर्जी जंहिंजो इहो वाइदो अधदान जे दिले थे जेको रोज़ फाइदो थे जेको रोज़ फाइदो बाक़ी कंदो हो अधमा घर जो सगण गुज़ारो घर जो सगण गुज़ारो परमात्मा जो प्यारो वेंदो दुनिया में वधंदो दानी सजण दुलारो दानी सजण दुलारो परमात्मा जो प्यारो जैसो भगत हो दर्जी हो टेलर हो सत्संग में वेंदो हो पोइ सत्संग मां प्रेरणा वठी आयो दान दान करणु खपे यथाशक्ति ऐं जेका शइ असां वटि आहे उहा शइ दान कजे त सोचे मां त टेलर आहियां दर्जी आहियां तॾहिं बि जेतिरी मुंहिंजी कमाई थींदी मां अधु भॻवान जे नाले ते दान कंदुमि हिनखे लॻभॻि 2 रुपया ई रोज़ कमाई थींदी हुई सस्ताईअ जो टाइम हो त रुपयो ॾिनई घर सीधे सामान ख़र्च लाइ रुपए जो छा कयईं कुटी ठाराई घर में वो अलग कयईं अटो अची वियो रुपए में अटो घी तेल इहो सभु अची वियो कुटी ठाहे करे शुद्ध घीअ जी थाल भरे करे ऐं बाज़ार में वञी जेके ग़रीब वेठा हुआ उन्हनि खे विरहाए ॾिनई जीअं हिन विरहाई हुननि वठण वारनि जे चेहरे ते ख़ुशी ॾिसी करे हिनखे ॾाढी ख़ुशी थी त इहो बि थो सघे कि असां ॿाहिरां खां शुरू करे भीतर वञूं असां अगरि दान कयूं हिन जहिड़ो मेहनत जी कमाईअ जो पाण ठाहे करे कुझु बिना प्रदर्शन जे त अंतःकरण शुद्ध थी वेंदो कयोसीं दान ॿाहिरि अंतःकरण शुद्ध थी वियो अंतःकरण शुद्ध थींदो त ज्ञान में स्थिति थी वेंदी ज्ञान में स्थिति थींदी त असां अभय थी वेंदासीं इहो बि थी सघे थो जैसे कि एॾो आनंद आयो जो न नेम ठाहे छॾियो अधु घर ॾियणो आहे अधु जो रोज़ जेतिरी बि कमाई थिए अधु जो कुटीअ जो थाल ठाहे करे बाज़ार में विरहणो आहे भगवान जी कृपा सां हुन कुटी हिनजी एॾी फेमस थी वई जो हिकु अलॻि स्वाद हो हुनमें छो त प्रसाद अलॻि शइ थींदी आहे प्रसाद अलॻि आहे दान अलॻि आहे दान वठण में प्रसाद जहिड़ी ख़ुशबू न ईंदी आहे प्रसाद में ख़ुशबू हूंदी आहे त सभिनीनि खे इंतज़ारु रहण लॻो कि जेसो अचे असांखे कुटी ॾे हाणे माण्हू वधण लॻा तेॾां कमाई बि वधण लॻी त हीअ अधु घर ॾे ऐं अधु जो नेम हो जेतिरी बि मुंहिंजी अधु कमाई थींदी मां कुटीअ जो इहो थाल विरहाईंदुमि हाणे धीरे धीरे इहो फेमस थी वियो सॼे शहर में एतिरो फेमस जो राजा ताईं ॻाल्हि पहुती राज दरबार में ॻाल्हि निकिती कि कोई जेसो आहे उनजो नालो ॾाढो आहे शहर में राजा खे ईर्ष्या तॾहिं कॾहिं बि पैदा थी वेंदी आहे कोई रुगो तव्हांखे अची चयव कि फलाणी माई सुठी आहे हुनमें ही गुण आहिनि त बि ईर्ष्या प्रकट थी वेंदी आहे राजा जहिड़े खे ईर्ष्या थी कि ही केरु आहे हिकिड़ो जरा सो दर्जी इन जो एतिरो नालो शहर में जो मूंखे माण्हू यादि नथा कनि हिनखे त यादि कनि मां शक्तिशाली आहियां
मूं वटि सत्ता आहे, पैसो आहे, ही केरु आहे? राजा आयो, वेस मटाए करे जैसे खां कुटी घुरियईंसि, जैसे भगत ॾिनईंसि, खाई करे राजा खे सुठो त लॻो, पर ईर्ष्या केॾां वञे। कॾहिं कॾहिं माण्हू सद्गुण त ॾिसंदो आहे, पर ईर्ष्या उहा केॾां वञे। ईर्ष्या सद्गुण खे बर्दाश्त न करे सघंदी आहे। अंतरात्मा चवंदी आहे कि वाकई हिन में तारीफ़ जे लाइक़ गुण आहे, पर ईर्ष्या मूंखां बर्दाश्त नथी करण ॾे, त हिनखे किराइसि। राजा बि सोचो हिनखे किराइणु खपे, हिनजी कुटी बंदि कराइणु खपे। राजा जली हसद में हो को इहो घुमायो, जैसे दुकानदार खां कपड़ो न को सुभायो, कपड़ो न को सुभायो, मेहनत कई मजूरी, ॿियो को ॾिसी न चारो, परमात्मा जो प्यारो, ताने सजण दुलारो, वेंदो दुनिया में वधंदो, तानी सजण दुलारो, तानी सजण दुलारो। राजा महल में अची करे होको ॾियारियईं, पड़ो घुमारे चयईं कि कोई भी हिन जैसे खां कपड़ा न सुभाए, ॾिसां कीअं थो विराए कुटी। जैसे खे बि ख़बर पई कि राजा लाइ छो इहो मुंहिंजे लाइ चयो अथई, सोची कुटी त विराईंदमि। पहिरीं का पैसा पिया हुअसि, घर में जेका बचत हुअसि उन सां विरायईं, पर सोचे हाणे माण्हू अचनि ई नथा, ग्राहक अचनि ई नथा, मां उहे पैसा ख़तम थी वेंदा त छा कंदमि। उहे पैसा ख़तम थी विया, महिनत कई मज़ूरी, किथे कमु हले पियो, उते वञी न तगारियूं मथे ते खयूं, सॼो ॾींहुं महिनत कई, 2 रुपया मिलियसि, रुपयो ॾिनई घर, रुपये जो कुटीअ जो थाल ठाहे करे बाज़ार में। हिन राजा रोज़ चेक कंदो हो कि बंदि थी हिनजी कुटी या न, पर ख़बर पवंदी हुअसि। त राजा पुछी किथां ॾई हिन पैसा, त ख़बर पयसि कि भाई हिन मज़ूरी कई आहे। राजा चई ओके, मेहनत मज़ूरी जेको जैसे भगत खे ॾींदो, राजा जे नंढ जो भागी सो प्राणी थींदो, भागी सो प्राणी थींदो, गिरवी रखे मशीन खे, गिरवी रखे मशीन खे, नाणो वरतई उधारो, परमात्मा जो प्यारो, तानी सजण दुलारो, वेंदो दुनिया में वधंदो, तानी सजण दुलारो, तानी सजण दुलारो, परमात्मा जो प्यारो। मशीन गिरवी रखी, छो त हिनखे कोई बि कमु न पियो ॾेसि, जिते वञे भॼाए पिया कढियसि कि वञ भाई, राजा हुको ॾियारियो आहे कि जेको बि जैसे खे कमु ॾींदो उनखे सजा मिलंदी। शाम थियण लॻी त
मशीन जैसा कपड़ा सुबंदो हो वह गिरवी रखी के सेठ वट बरपिया वरतई रुपयो घर रुपये जो कुटियो जो थाल ठाहे करे विराए पियो। वरी राजा पुछई पतो लगाई छा ॻाल्हि आहे भाई इन जो छो पियो तो अञा हले त चयंसि साईं इन पंहिंजी मशीन गिरवी रखी करे कमु कयो अथई। राजा चई ओके फरमान है फिरी वियो सबको ॿुधे चिताए जैसे कि जेको लहेड़े ओधर वठे उगारे ओधर वठे उगारे अॻिते न ॾे पो उनखे अॻिते न ॾे पो उनखे कोई बि को सहारो कोई भी को सहारो परमात्मा जो प्यारो। राजा चयो कि पहिरीं त होको ॾियारई चई पहिरीं त हिनखे जंहिं पैसा ॾिना आहिनि कल उहो वापसि वठेसि न त हुन ते कार्यवाही थींदी ऐं अॻिते कोई बि हिनखे उधारा पैसा न ॾे। हाणे जेसो वियो हुन सेठ वटि जंहिं वटि मशीन गिरवी रखी हुई सेठ चयसि तो अरे हलिया हलिया जैसा वे मां तुंहिंजो ई पियो इंतजार कयां। जेसो चयसि तो साईं मूंखे ॿिया बि बरपिया खपनि उधारा मां व्याज सूदो चुकाए छॾींदुमि मुंहिंजी मशीन त गिरवी पई आहे तव्हां वटि। सेठ चयसि तो तोखे ख़बर अथई राजा हुको ॾियारियो आहे कि तोखां जंहिं कल तोखे जंहिं पैसा ॾिना आहिनि उहो वापसि वठे उहो आहियां मां त जल्दी सां मूंखे मुंहिंजा पैसा ॾे ऐं मशीन खण हले तां। जेसो चयसि तो साईं मूंखे पैसा कान्हनि मां त पाण उधार वठण आयो हुउमि मुंहिंजो इंतजार कंदा हूंदा माण्हू गरीब मूंखे खुटी बि रहणी आहे। हू चयसि तो खुटी वुटी तुंहिंजी वई भाड़ में मशीन खण हितां निकुर पर मुंहिंजा बरपिया ॾे पहिरीं कुझु बि कर। सेठ जोर सां खणी ॿांह खां पकड़ियसि जैसे के मथां भॼी वञे। हाणे जैसे के कुझु सम्झ में आयो कोन ॿांह छॾाए करे वठी टुक पातई भॻो। हाणे जेसो अॻियां सेठ हुनजे पुठियां हलंदा पिया अचनि रस्ते ते हिकिड़ो पथर अची वियो जेसो हुन सां टकरायो ऐं वञी हेठि किरियो। भव खां डिॼी भगत जीअं चोरीअ भॻो छॾाए ठोकर सां तंहिंखे ठाकुर पैसा ॾिना पुॼाए पैसा ॾिना पुॼाए परमानंद प्रेम सां कीअं नेही बणियो निमाणो परमात्मा जो प्यारो दानी सजण वेंदो दुनिया में वधंदो दानी सजण दुलारो दानी सजण दुलारो। जीअं जैसो हेठि किरियो पट ते त छा ॾिसे खाॿे हथ जे हेठां बरपिया पिया आहिनि ऐं साॼे हथ जे हेठां बि बरपिया पिया आहिनि। ठोकर सां तंहिंखे ठाकुर पैसा ॾिना पुॼाए उथियो कपिड़ा छंडी एतिरे में सेठ अची पकड़ियसि जिसके ॾांहुं तो भॼी ॾे मुंहिंजा बरपिया त ॾिनईसि बरपिया हुनखे। सेठ बि वाइड़ो थी वियो हिन वटि आया किथां पैसा इहा सची घटना अथव। बाक़ी 20 रुपए मां रुपयो ॾिनई घर रुपये जो साॻियो कुटीअ जो थाल विराए पियो।
राजा जी पतो कयो हाणे किथां आंदे हिन, त कोई कुछ ॿुधाए ई कोन सघियो। राजा पाण आयो, पुछींसि जैसा, मां त ॿुधो हो कि राजा तुंहिंजा सभु रस्ता बंदि करे छॾिया आहिनि, पोइ हाणे तूं कीअं पियो थो ॿुधाईं? जैसे चई मुंहिंजा त सभु रस्ता बंदि थी विया हुआ, पर हाणे जॾहिं सभु रस्ता बंदि थी विया त परमात्मा मूंखे ठोकर सां पैसा पहुचाई। राजा इहो ॿुधी करे वाइड़ो थी वियो। राजा सोची, हूअं त हिन जा मां सभु रस्ता बंदि करे छॾिया, सभु रस्ता बंदि करे सघां थो, पर ही कीअं बंदि कयां? हाणे भॻवान अची वियो आहे विच में, हाणे जिते भॻवान विच में अची वियो आहे उते मां न पुॼी सघंदुमि। सो राजा हुननि जे पेरनि ते किरियो, जैसे जे चएसि थो जैसा मूंखे माफ़ कर, मां ई उहो राजा आहियां, मां माफ़ी थो घुरां तोखां, ऐं मां तोखे एतिरो धन ॾींदोमि, एतिरा पैसा ॾींदोमि जो तूं ज़िंदगी भर सुठे तरीक़े सां कुटी विराए। अञा वॾे लेवल ते ॾाढा इहे इन तरीक़े सां ॻाल्हाईंदा अथव। हर ॻाल्हि में व्यापार, हर ॻाल्हि में पैसो ऐं दुनियादारीअ जूं ॻाल्हियूं। हुननि खे ख़बर ई कोन हूंदी आहे कि कॾहिं ख़ुशी बि नापे ॾिसजे कि कहिड़े कम में केतिरी ख़ुशी आहे। कॾहिं कॾहिं थी सघे थो नंढे कम में ख़ुशीअ जो पैमानो, ख़ुशी जो माप वॾो हुजे ऐं वॾे कम में ख़ुशी नंढी हुजे, त माण्हू ख़ुशी नापनि कोन पिया था। जैसो चएसि थो साईं मां ॾाढो ख़ुशि आहियां, मां पंहिंजी महिनत सां कमाईंदो आहियां, कपिड़ा बि मां मजबूरीअ में कोन सिबंदो आहियां, कपिड़ा बि सिबण जो शौक़ु आहे ऐं मूंखे हुन मां पैसा मिलंदा आहिनि, मां घर हलाईंदो आहियां, हिननि ग़रीबनि खे मां खाराईंदो आहियां, विराईंदो आहियां, त मूंखे ॾाढी ख़ुशी थींदी आहे। इन खे चइबो अथव सात्विक दान, सचो दान, सची दानशीलता। मालिक जे नाले जेको माया छॾे लुटाए, राज़िक साण रोज़ी तंहिंखे ॾिए पहुचाए, उहो परमात्मा उनखे रोज़ी ज़रूरु पहुचाईंदो, उनजो आवश्यकताऊं ज़रूरु पूरी कंदो। त इहे पुराणियूं कथाऊं असांखे कुझु यादि थियूं ॾियारनि कि असां ॾाढो अॻिते निकिरी आया आहियूं, पंहिंजा लक्षण विञाए छॾिया आहिनि, सदगुण विञाए छॾिया आहिनि। असां ॿाहिरां त ॾाढा वॾा दानशील ऐं अमीर थी विया आहियूं, पर प्रेम वारो दान असां छॾे ॾिनो आहे। प्रेम सां ख़र्ची ॾियण वारियूं मायूं गुम थी वयूं। प्रेम सां ख़र्ची जेको अॻे ॾींदियूं हुयूं ॿुढियूं पंहिंजे पोटे खे या ॿिए कंहिंखे, हुन गोथरीअ मां कढी, उहा जेका प्रेम हो उहो प्रेम गुम थी वियो। हाणे त उहो मोबाइल ते थींदो आहे, कैशलेस। त पुराणियूं कथाऊं असां ॿिए बि ॿुधंदासीं कारकथन में। हिते सत्संग खे थी विराम। बोल श्री कृष्ण भगवान की जय।